हम लोग नौजवान किधर गए रे? नौजवान? वो तो वहाँ भाग गया, देखो, दे, वो देखो। हेरा गया। हेरा गया। चलो, चलो। एक साइड चलो, एक साइड चलो, चलो, चलो। दोनों, एक जोड़ी, दोनों ठीक है। दो जोड़ी एक नंबर एक है। बाइचर भला। खिचड़ी? मा मोक्का दा। इसन करत अब जे जे खिचड़ी उचड़ी खाए लो तन जो। काहे कि अब 5 बजे के जाते तो खाए के अपन। हाँ, हाँ। कोनो ना के ना। ना, ना, ठीक है, ठीक है, ठीक है ना, ठीक है। नहीं, नहीं। सब खाए लेवा तले बार बार के दादा। हाँ। वो दीजिए, चलो। हाँ। पूरा सेल्फी, सेल्फी चलत है। फग्गु सरुल, फग्गु सरुल। बढ़िया रई, बढ़िया रई, होरमे ठीक ठीक रई। गुमला कॉलोनी। गुमला कॉलोनी मोटू भी आ गया है। सेक्टर 8। सेक्टर 8 नहीं, सेक्टर 8 थोड़े 4B है। Smile please.